करताणीन आपण शंकर राठोड भिया। वा, वा, वा। आज सेन छोडन डगरगो करताणीन नंगरेन दुःख छ करताणीन ओर नामेन हळदे करणो करन आपण नंगरेवाळ प्रभाती एक टप्पी हळदे करणो भा करन कच। का कतो मनक्या मरगो नेकी रेगी, गवा मरगी घास रेगो कजू, नेकी रेजाव मनक्यार करताणी वो भियाने हळदे करेर छ, हळदे। मारी याडी रोव ढवले मारे, ऊ आसूती मुंडो धोवच। शंकर भिया दिसायनी आज रे, भिया सुनो लागच। कनाया इसा ओटो पराने रा, याडी रोवा ढवले मारे। वारे भिया हाय। हा, हा। ए मारी याडी रोवा ढवले मारे, ऊ आसूती मुंडो धोवच। शंकर साहेब दिसायनी आज रे, भिया सुनो लागच। कनाया इसा होटो फरनाए रा, याडी रोवा ढवले मारे। आहा। ए। आहो। भिया, मारी बाई रोव ढावले मा। वा, वा, वा। आसूती मुंडो धोवच। हा, शंकर साहेब दिकायनी जना। शंकर साहेब दिकायनी, ये गुडीरो अंगळा सुनो लागच। वा। का आज रोवतो ये टेजे पर उभी रेतो रे। हा। मनक्यार काई छेनी भिया। आओ। चारी बाईरी वेती ती जोडी। भगवानेन लागी ती कुडी। कन तोन भला यो कावे रे ओ आसू। वारे, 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 वारे। हा, हा। आओ हो। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चार भाई वेते। हा। जू। चार भाईरी जोडी वेती। इंदुरी चार भाईरी जोडी रे। हा। भगवानेन कुडी लागी भिया। आणि एक एन तोळेगो। करताणीन, वा, जे राणेर माई जा सूद लकडी देखन काटाचा, जू एक सूद लकडी देखन आज भगवान तोडन लेगो, तोडन। तारे देसेमा भिया ओ काई फोन लागेनी। तारे देसेमा भिया कुणी आयेनी। याडी रोवा ढावले मारे। ए। हा, हा, हा। हा, हा। तारे देशेमा फोन लागेनी रे भिया। अन तारे देशेमा नेटवर्क आयेनी। फोन लागी तो वाते कर लेते। वा, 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 एक एक भळ जाते। आज तारी भेने अमेलीच। वा, वा। मारो भाई रे होतो। हम वाते कर लेती केरीच। वा। तारे देशेम कुणी आयो तो भियाओ। खबर पूछती केरीच। काई तो काई दिमेलती रे केरीच। वा, वा, वा। जर सारू, एक बेटा, एक बेटी तोन। बाबा कत बेटो ती केना रोना, आजी हळदे खरचा शंकर भिया रे, तू आसू। वा रे, वा रे। वा रे भिया। आहा। एक बेटी, एक बेटा छ तोन। हा, वाट देखच तोन। हळदे करच। वा, वा, वा। ए बा, तू छेरी तो हम बा करन केन किया रे बा। वा, वा, वा। हमुन उठ तू बेस तू। हा, तू हरदारो छी। हरदारो छी। करतानी तारो बेटा भिया हो, हळदे करच तोन। लोकुरो देखू तो बापू पेट भरायेनी मानस, घना जन भळी हमेन रे वो। आहा। वा रे भिया। आओ, तारो बेटा एक छ रे बापू, तोन हळदे करच बा। वा, वा, वा। लोक देखतो लोकुर बेटा बा करन बापेर कन जान बेजाय, पण आज तू छेई तो हमार आशा पुरी वेरी कोनी का? आशा पुरी वेरी कोनी। करतानी बेटा तोन हळदे करच। हा, कळकळेती। कळकळेती तोन याद करच करतानी आपण ए नंगरेवाळ से भियाओ से भळतानी शंकर भियार नामेन असो प्रभातीर पोर। हा, राम नामेन जो 33 कोट देवलोकुर बाकला खुलच ए टेमेन। हा। ए टेमेन 33 कोट देवलोकुर पूजा वच, आरती वच ए टेमेन ओर नाम लेन लगाडे छो ए पवित्र जागा पर। वा, वा, वा। भगवान स्वर्गे माई। वन स्वर्गेर माई जागा आच दिये, अंबर रकाडिये नाम केतानी हमुन तमाती हमार कोटि कोटि प्रणाम करते हुए, वा, वा। हमार भजनेन अत हरी करेरो हरी। ई जो शंकर भाऊरो भजन बोलो, मारी याडी काकी दादी से आंखीम आंसू भर लिदीच। से तो देखरीच पण मन उनरो मन मायर मायर रोरोच। भारी उत्तम भजन बोलो भिया, सेर मन तृप्त करनाको। वो शंकर भाऊ स्त्रीन, ओर बेटान, ओर बेटीन, ओर खानदानेन, सारी याडी बापेन भजनेम लेलदो। वो कती कोनी विये तो भी सांभळन मने मने माय करो दो कर रे विय। आणि खरंच भारी, खूप भारी भजन बोलोची करतानी ना, ये भजनेन अति आनंद वेतानीन हमार तांडेर सदस्य छ, कार्यकर्ता छ, चिनू केशव राठोड ओर वडीती 250 रुपया बहुमान छ आणि नितीन रामलाल राठोड ओर वडीती 250 रुपया हाई करतानी ना 500 रुपया काणगी दच। आणि ओर साथोसाथ शंकर भाऊ राठोडेरो नानक्या भाई ओर जागा लेमरोच आप सध्या करतानी हम ओर जागे पर ओन देखाचा। ओर नाम छ राजू शेठ लालू राठोड, ओर नानक्या भाई छ। शंकर भाऊ जागे पर हम ओन मेलमलेचा, ओनच देखाचा, ओनच बलामाचा, ओनच हरदे कराचा हर एक गोष्टी माई की तू भाऊ शंकर भाऊ जागा लेनू करतानी ना। आणि ओन सुद्धा ये भजनेती अति आनंद करो दो वेन एक मनेर तळमळ वेतानी ना ओर वडीती एक 501 रुपया तमेन बहुमान दच भाऊ। तम स्वतः स्वीकारनू करतानीच। आणि ओर साथोसाथ अब शंकर भाऊरो एक समदी सगाशणच केनू लागच मन। ऊ सुद्धा जो कोण आज म अतरा गंधुरीती आयचू आणि ओत मारो एक मित्र क समदी क ओर भजन म सांभळो करतानी ना ओर सुद्धा मनसेन करो दो ती आनंद ती क काई विय जोण विय, पण एक 50 रुपया ओर वडीती एक काणगी दच। भाऊ तुम अतरा भारी भजन बोलेचो, ये जारी जगून याडी काकी दादी बेटे जारे ते, एक 5 मिनिटे सारू काय म्हणून करो दो करन रवाना केचो। खूप अति उत्तम भजन बोलेचो भाऊ। तमार भजन ये बेटे दोन से सांभळन भी ईज एकच भजन कोनी, ये लार जत्रा भी भजन बोलेचो तम आये जना ती हर एक भजन, हर एक भजन तम अतरा भारी बोलेचो। ई देखो, ई शिवाजी तुकाराम चव्हाण कच कोण, वो शंकर भाऊरो साळोच भाऊ। आज ऊ भी विचार करो, मारो भेनोई रेवो तो म बोलतो काई, देखतो काई, हसतो रमतो काई। ओरो साळो वेतानी ऊ ओर वडीती एक 100 रुपया दच भाऊ। देखो, कतरा माणसेर मन जिकन ले जारेचो आज तम फक्त एकच भजने माई। काई वेडी वाकडी वेगी वच, पण एक भजन हाय बोलेचो तम शेवटेरो। खरंच ये वाटेन तम जतेती आयचो वाटेन तम प्रत्येक गुणा आनो करतानी हमार वडीती जो कोण खूप खूप आशा अभिलाषा लागीच आबे। तमेन खरंच हम येते आंग बी बलावू शकाचा आणि बलायचो वाचा भाऊ। कारण काय अतिउत्तम भजन बोलेचो हमार तांडे वडीती का। पूर्ण तांडेवडीती तमेन घणो काई करो देतीस की ए माणसेन कनाई बी बलानु ई भजन मंडळीन करतानी। और साथोसाथ हमार तांडेरो कार्यकर्ता छ धारू श्यामू राठोड करतानी ना शंकर भाऊ भजन करतानी बोले करून उनवडीती एक 50 रुपया कानगी दच भाऊ। खरंच तमी सदरा एक छोटा मोठा क 100, 200, 500, 250 हे जो कानगी छ लेनू करतानी आणि ओर साथोसाथ ओर खासा भेन छ भाऊ शंकर भाऊ कविता पवार करतानी छ, कविता पवार करतानी उनोर नाम छ। उनवडीती 100 रुपयाच भाऊ। का कतो वो मुंडागज बेटी ती तमार भजन सांभळती, भाईरो भजन सांभळतानी वो खरोच, खरोच रोरी ती हो। आणि वोच करो देती करतानी ना उनवडीती एक 100 रुपया बहुमान छ। आणि ओर साथोसाथ पिंकीबाई रोहिदास राठोड, उनोर भोजाई लागच भाऊ ई। चुलत भोजाई बी कानी रे पण खासा भोजाईती कम येती कोनी। आणि घणो मानते ते ओन करतानी ना, वो पिंकीबाई रोहिदास राठोड, ओर भोजाई लागच, ओर वडीती एक 100 रुपया बहुमान छ भाऊ। ओर साथोसाथ आणि एक पहिला। ओर साथोसाथ रत्नाबाई गणपती जाधव, हमार तांडेर बाई लोकेस बाई भाऊ ये। घण मानते ते भाऊ। घण कतो घण मानते ते, शेज मानते ते, नानक्या मोठ, बाल बच्चा, बूढ़ ठाड़, शे, सारी हमारो तांडोच घणो मानतो तो भाऊ। कारण 5, 10, 20, 50, 100, 500 जो काही बहुमान दिनेच खरंच अतरा तळतळती बोलेचो करण आणि ओरमाईस ये दिशेम अजेक 100 जर काय देवळाची तो वो दिशेम अजेक 100 जो देमली छ ओर नानकी भेन छ भाऊ, शंकर भाऊ, कविता संजय पवार करन छ। उनरो काय म्हणणंच की भाऊ खरंच अतरा तळतळती बोलेचो तो शेवटरो एक अजेक भजन फक्त भाऊरच नामेरो रिपीट वेजाय दो करतानी उनरो एक तळमळ छ। आणि वालीबाई सुभाष चव्हाण भाऊ तांडेरच छ बाई लोके। भाईच मानती ती, शेज भाई मानती ती हो। भाई काका दादा भाऊ अहो घण काहीच शे सरू देव येतो। उनवडीती एक 50 रुपया बहुमान छ। खरंच भाऊ, वो जो कविता संजय पवार ओर नानकी भेन छ, वो करो दो करन मार भाईरो नाम काढायचो करतानी तमेन परत एक रिपीट 100 रुपया देनीच येरमायच। फक्त आज एक बोल बोलन तम तमार भजन संपवू शको छो आणि कानगी देऊ शको छो। जो मारी भेने, ये नंगरेर छे नानमोट, अन मार भियाओ, शे, हमून 101 आणि 50 रुपया, 200 रुपया, 500 रुपया शे भेट दिनी बाईयो, तमुन भगवान हनु खुश रखाड़िये। ई याडी मरियामा बापू सेवालाल तमारे बाल बच्चामा आचो रखाड़िये कर धन्यवाद। अन जायेर बी वेळ छ हमुन गाडीर तिकीट छ परभाती। ओर सारू भियार नामेन अजी लेणु एक दी शब्द कर हार्दिक किदे तन करले हमार बंदे हरी कराचा हरी। शंकर भिया सुनो सुनो लागे रे तारे बिना। शंकर साहेब सुनो सुनो लागे रे तारे बिना। वारे वारे, हुई। ए मारो साहेब सुनो सुनो लागे रे तारे बिना। मारो साहेब सुनो सुनो लागे रे तारे बिना। आहा। ए नायक कना होटो आईस न साबे माय। ए भिया कना होटो आईस न साबे मा। अरे भिया। ए शंकर भिया कना होटो आईस झुरले मा। शंकर भिया कना होटो आईस फॅमिली मा। वारे भिया। हाओ, हाओ, हाओ। करतानी आज आपण शंकर भिया नामेन कतराई भजा तो घणो कम छ का? जु जु भजाचा जु मीठो लागू करच। अन मारी याडियो अत्रिवणा सारी रात हमार भजन जो काई बोले न काई बोले को हम तमारे एक बेटार समान मान सारा सांभळे। तमन जे सारू हमार वडीती कोटि कोटि प्रणाम, ए नंगरेन कोटि कोटि प्रणाम। नायकेरी रका अडो नेकी रे, वड जाय मंगाळेरी माकी रे। ए मंगारीरी रे दो बियाने के वडा। आओ, हम चाले हमारे गामेन। अने केणो रे तांडे वाळेन, नायकेरी रकाड लोने की रे। आओ हो। असो एक गोकुळ नंगर छ। हा। सारी रात। बोले। सारी रात असो मनोरंजनेती भजन सांभळे भिया। वा, वा, वा। एक पब्लिक ती उठन बाहेर गे कोनी जो। गे कोनी। कतरा? वा। जेर सारू ये नंगरेर। कतरा ही। कती भी जाया तो तमार नंगरेर तारीफ करते रिया हम। वा, वा, वा। फलाणी जाग गेते पुनारे माई। वा। तांडो छ उत्तम नंगर। हा। पण वा। काल गेते तो बंबईर माई। हा, वा। यूट्यूब बंद कर। वा।